हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। अरुण साव ला बनाए गइस छत्तीसगढ़ बीजेपी के नवा प्रदेश अध्यक्ष। बीजेपी नेता अरुण साव बिलासपुर ले वर्तमान म हे लोकसभा सांसद। मुंगेली के रहइया अरुण साव एक जनपद सदस्य के लड़े रहिस चुनाव। बीजेपी सरकार के दौरान रहि चुके हे पूर्व उप महाधिवक्ता। बिलासपुर लोकसभा सांसद ला छत्तीसगढ़ भाजपा प्रदेश अध्यक्ष बनाए म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह साधे निशाना। कहिस के अरुण साव ला भाजपा के नवा अध्यक्ष बने म शुभकामना, लेकिन जेन तरह ले विश्व आदिवासी दिवस के दिन आदिवासी समाज के नेता विष्णुदेव साय ला पद ले हटाए गइस, ये भाजपा के आदिवासी विरोधी रवैया ला करत हे प्रदर्शित। बिलासपुर के बिल्हा थाना क्षेत्र म बाइक शोरूम के ताला तोड़ के चोर मन धावा बोल दराज म रखाए 7,70,000 रुपया लेके होइस फरार। चोर मन डॉग स्क्वाड ला चकमा देहे मिर्च पाउडर के करे हे इस्तेमाल। पुलिस चोर के तलाश करे खंगालत हे सीसीटीवी फुटेज। राजस्थान, गुजरात अउ पंजाब म हजारों गाय बैल के मौत के वजह बने लंपी स्किन डिजीज ल लेके छत्तीसगढ़ म भी अलर्ट। पशु चिकित्सा सेवा के संचालक ह लंपी स्किन रोग ले संक्रमित ल स्वस्थ पशु ले अलग रखे के निर्देश। अन्य राज्य ले पशु के आवागमन म लगाइस रोक। बलरामपुर जिला के वाड्रफ नगर म एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के 55 छात्र एक संग पड़िन बीमार। आनन फानन म विद्यालय म कैंप लगा के करे गइस बच्चा मन के जांच। जांच के दौरान पाए गइस कई गंभीर बीमारी। 26 बच्चा ला अस्पताल म कराए गइस भर्ती। गौरेला पेंड्रा मरवाही म लगातार चौथा दिन भी हाथी मन मरवाही क्षेत्र म मचाइस उत्पात। हाथी मन मरवाही वन मंडल के रुमगा गांव म चार घर ल तोड़िस। उहें, करीब दू दर्जन किसान के धान के फसल अउ बाड़ी म लगे फसल ल भी पहुंचाइस नुकसान। बिलासपुर म स्वास्थ्य विभाग के 38 अधिकारी कर्मचारी दफ्तर ले रहिस नदारद। निरीक्षण म पहुंचे सीएमएचओ ह नोटिस जारी कर 24 घंटा के भीतर मांगे हे स्पष्टीकरण। जवाब नइ मिले म एक दिन के वेतन कटौती के चेतावनी। सीएमएचओ रतनपुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, फूड एंड ड्रग कंट्रोल अउ मलेरिया विभाग के लेहे पहुंचे रहिस जायजा। बैकुंठपुर चिरमिरी के सब्जी व्यापारी भाजपा नेता चंदन गुप्ता अउ मनेंद्रगढ़ विधायक प्रतिनिधि शिवांश जैन के बीच सड़क म खड़े ट्रक ल लेके होइस विवाद। विवाद म दुनों के बीच जमके होइस मारपीट। चिरमिरी पुलिस ह दुनों पक्ष कति ले काउंटर रिपोर्ट करे हे दर्ज। अउ बिलासपुर के सीपत पुलिस ह 10 किलो गांजा के संग तीन युवक ल करिस गिरफ्तार। मस्तूरी दलदली निवासी कुंजराम राय, मुड़पारा निवासी अमितेश भार्गव अउ एक नाबालिग ल धर दबोचिस पुलिस। विमल गुटखा के थैला म रखे रहिस मादक पदार्थ।